कतना भमकत, पूरा पसीना में नहा डरेंव। घर कतना भमकत हे। एती कोन पंखा ल बंद कर दिस रे? पूरा नहा डरेंव पसीना में। साले बुंठा कैसे पंखा ल बंद करे, कतना गरमाथे। मैं कहाँ कुछु करेंव बे? आज तो पंखा बंद रहिसे। तो साले पंखा अपने आप बंद होइसे। कहाँ बे? आज तो पंखा कहाँ चलत रहिसे? साले भकला मारे मोला। चुप, चुप, चुप साले, रोबे त लाव झान दहा। साले भकला सोझे सोझे मारे, अम्मा ला आन दे बता। तैं काजी बर रोवत हस रे टूरा? देख ना अम्मा, मार दिस भकला जाए ले। पिरावत हे। काहे मार रे टूरा नी तो? देख ना अम्मा, मस्त सुते रहेंव ते लात ताने बाजवट म, ए टूरा बुंठा आके पंखा ल बिगाड़ दिसे। मैं का बिगाड़ेंव? आज तो पंखा बंद रहिसे। चल अम्मा, मोर बर कूलर लेबे ओ। बुंठा पंखा बिगाड़ दिसे, फेर गर्मी में भमक के मर जाहूं ओ। हाँ, कमा कमा के तो धरात हस रे टूरा, त तोर बर कूलर लाहूं। चल ना अम्मा, कूलर लेबे ओ। चल ना वो। चुप रे टूरा, जा तोर दादा करा ले आबे। दादा गा, दादा गा, चल मोर बर कूलर लेबे। पंखा तो हवे, जा ओही में सुतबे। त पंखा ल बुंठा बिगाड़ दिस गा, सुते रहेंव त। कहाँ टूरा ल बुला तो। बुंठा, ए तो बाबू बुलात रे। कैसे रे टूरा? पंखा ल बिगाड़ दे तैं हा। मैं नइ बिगाड़ेंव बाबू, मैं खोली में गेंव ना, त पंखा नइ चलत रहिसे। भकला उठ के त मोला आमा कस दोनों गाल ल झोर दिसे। हाय टूरा, बुंठा ल मार दे तैं हा। देख ना बाबू, सुते रहेंव त टूरा पंखा ल बिगाड़ दिसे, कतना भमकत रहिसे, पसीना पूरा चिचवात रहिसे। एक ठे नवा कूलर ले दे त गा। नइ लेवंव मैं कूलर, पैसा वैसा नइ हे एती। मोर बर ले दे ना बाबू, नवा कूलर, गर्मी में सुते बर, तहाँ ले दे ना गा। बड़ा गर्मी के दिन हे बाबू, कूलर के बिना नइ रह सकन, नइ सुत सकन, तहाँ ले दे ना गा। तहाँ ले दे ना गा। मैं नइ लेवंव टूरा तुँहर बर नवा कूलर, न तुँहर सुते बर, मैं नइ लेवंव। ए गा ले दे ना गा, मैं नइ लेवंव रे। ले दे ना गा, ले दे ना गा, ले दे ना गा। नइ लेवंव, नइ लेवंव, नइ लेवंव, मैं हच नइ लेवंव मैं हा। प्लीज गा बाबू, इतना गर्मी में कूलर के बिना नइ रह सकन गा, तहाँ ले दे ना गा। नइ लेवंव, नइ लेवंव के कई बार कहत हंव बे, तोर समझ नइ आथे का रे? अजी सुनत हव जी, सुनत हव, भैरा नइ हंव मैं हा। हमर घर के पंखा बिगड़ गे हे जी। देखो छमिया, ए टुरा मन बर कुछु ले ल कहिबे त मैं नइ लेवंव। एक ठे कूलरे भर तो कहिथे जी, ले देवा ना। बिना कूलर के मोर बेटा मन नइ रह सके जी। कैसे नइ रह सके? हमर जमाना में हमन बिना कूलर पंखा के रहत रहेन, त हमन कैसे रहत रहे होबो बिना कूलर पंखा के? ले देवन जी, ते हमर बेटा मन पूरा गर्मी भर पूरा पसीना पसीना बस्साय। नइ लेवंव, नइ लेवंव, मोर करा पैसा कौड़ी हे, एकर कूलर ले बर पैसा सिरवा देंव का? अरे बूंदी चुआथे पानी कस। हाँ बहिनी, सही कह रही हो, इतना गर्मी में मैं भी करिया गई हूँ। ले चोकोबार, ले चोकोबार, ले चोकोबार। तुमन इतना गर्मी में काय करियावत हवा? आवा एक दिन मोर चोकोबार खा के देखा, एक दिन लिहा बार बार आइहा। चलो ना, मुझे बहुत गर्मी लग रही है, चोकोबार खाते हैं। चलन तो जल्दी, बहुत गर्मी लगथे, चला खाबो तो चोकोबार। ले चोकोबार, ले चोकोबार। लेवा भैया दीदी मन चोकोबार, चोकोबार, 10 के दू, 10 के दू। अबे भकला चल न मोर बर चोकोबार लेन बे चोकोबार। तोर दादा धरा बे मोला पैसा त तोर बर चोकोबार लाहूं। बाबू काम म गिस त 10 रुपया दिस बे। चल न ओखरे लेबे चोकोबार। मोला दिस बे बाबू, तोला थोड़ा दिस बे। मैं नइ लेवंव बे चोकोबार। बाबू अतके से बे दुनो झन मिल के खा लिहा कहिके। चल ले। साले भकला सोझे सोझे मारे। अम्मा ला आन दे बता। अब नहा डरेंव। घर कतना भमकथे। एती कोन पंखा ल बंद कर दिस रे? पूरा नहा डरेंव पसीना म। साले बुंठा कैसे पंखा ल बंद करे? कतना गरमाथे। मैं का कुछु करेंव बे? आज तो पंखा बंद रहिसे। तो साले पंखा अपने आप बंद होइसे। कहाँ बे? आज तो पंखा कहाँ चलत रहिसे? साले भकला मारे मोला। चुप, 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 साले, रोबे त लाव झान दहा। साले बगला सोझे सोझे मारे, अम्मा ल आन दे न बताहां। तैं काजी बर रोवत हस रे टूरा? आज रे टूरा नहीं तो। देख ना, मैं मस्त सुते रहेंव ते लात ताने बाजवट म, ए टूरा भुंठा आके पंखा ल बिगाड़ दिसे। मैं का गर्मी म हमक के मर जाहूं वो। हाँ, कमा कमा के तो धरात हस रे टूरा, त तोर बर कूलर लाहां। चल ना अम्मा, कूलर लेबो। चल ना वो। चुप रे टूरा, जा तोर दादा करा ले आबे। बिगाड़ दिस गा, सुते रहेंव त। कहाँ हे टूरा ल बुला तो। भुंठा, ए दे बाबू बुलात रे। कइसे रे टूरा, पंखा ल बिगाड़ दे तैं हा? मैं नइ बिगाड़ेंव बाबू, मैं खोली म गेंव ना, त पंखा नइ चलत रहिसे। बगला उठ के त मोला आमा कस धमकत रहिसे, पसीना पूरा चिचवात रहिसे। एक ठे नवा कूलर ले देन त गा। नइ लेवंव मैं कूलर, पइसा वइसा नइ हे ती। बड़ा गर्मी के दिन हे बाबू, कूलर के बिना नइ रह सकन, नइ सुत सकन, तहां ले देना गा। तहां ले देना गा। मैं नइ लेवंव टूरा तुंहर बर नवा कूलर, न तुंहर सुते बर, मैं नइ लेवंव। ए गा ले देना गा, मैं नइ लेवंव रे। ले देन गा, ले देन गा, ले देन गा। नइ लेवंव, नइ लेवंव, नइ लेवंव, मैं हच नइ लेवंव मैं हा। समझ नइ आथे का रे? अजी सुनत हव जी, सुनत हव, भैरा नइ हंव मैं हा। हमर घर के पंखा बिगड़ गे हे जी। देखो छमिया, ए टुरा मन बर कुछु ले के दे, मन नइ रह सके जी। कइसे नइ रह सके? हमर जमाना म हमन बिना कूलर पंखा के रहत रहेन, त हमन कइसे रहत रहे होबो बिना कूलर पंखा के? ले देवन जी, ते हमर बेटा मन पूरा गर्मी भर पूरा पसीना पसीना बस्साहय। नइ लेवंव, नइ लेवंव, मोर करा पइसा कौड़ी वो कुछु नइ हे। वो संदूक म हवय तेन काखर हय गा? ले देवन जी, पइसा त हवय कहिथे टूरा ह। हवय त कइसे? एकर कूलर ले बर पइसा ल सिरवा देंव का? अरे भुंठा, सही कहिथे हमर संगी मन ह। का कहिथे रे? अरे हमर दादा एकदम चिट्ठा हे, ओला आज हमू मन देख डरेन। वे का कहे तुमन, अपन दादा ल चिट्ठा हे कहिथा का रे? त नइ करबो, एक ठे कूलर ले बर एतना चोचला करत हस त नहीं। गांव के मन तो जानथे तोला चिट्ठा हे कहिके, फेर तोर बेटा मन। मैं का कुछु करेंव बे? आज तो पंखा बंद रहिसे। त साले पंखा अपने आप बंद होइसे। कहाँ बे? आज तो पंखा कहाँ चलत रहिसे? साले बगला मारे मोला, साले बगला सोझे सोझे मारे, अम्मा ल आन दे न बताहां। अब नहा डरेंव, घर कतना भमकत हे, एती कोन पंखा ल बंद कर दिस रे, पूरा नहा डरेंव पसीना म। साले भुंठा कइसे पंखा ल बंद करे, कतना गरमाथे। मैं का कुछु करेंव बे? आज तो पंखा बंद रहिसे। त साले पंखा अपने आप बंद होइसे। कहाँ बे? आज तो पंखा कहाँ चलत रहिसे? साले बगला मारे मोला। चुप, चुप, चुप साले, रोबे त लाव झान दहां। साले बगला सोझे सोझे मारे, अम्मा ल आन दे न बताहां। तैं काजी बर रोवत हस रे टूरा? अरे टूरा नहीं तो। देख ना, मैं मस्त सुते रहेंव ते लात ताने बाजवट म, ए टूरा भुंठा आके पंखा ल बिगाड़ दिसे। मैं का बिगाड़ेंव? आज तो पंखा बंद रहिसे। चल अम्मा, मोर बर कूलर लेबे ओ। भुंठा पंखा ल बिगाड़ दिसे, फेर गर्मी म भमक के मर जाहूं वो। हाँ, कमा कमा के तो धरात हस रे टूरा, त तोर बर कूलर लाहां। चल ना अम्मा, कूलर लेबे ओ। चल ना वो। चुप रे टूरा, जा तोर दादा करा ले आबे। दादा गा, दादा गा, चल मोर बर कूलर लेबे। पंखा तो हवे, जा ओही म सुतबे। त पंखा ल भुंठा बिगाड़ दिस गा, सुते रहेंव त। कहाँ हे टूरा ल बुला तो। भुंठा, ए दे बाबू बुलात रे। कइसे रे टूरा, पंखा ल बिगाड़ दे तैं हा? मैं नइ बिगाड़ेंव बाबू, मैं खोली म गेंव ना, त पंखा नइ चलत रहिसे। बगला उठ के त मोला आमा कस दूनों गाल ल झोर दिसे। अरे टूरा, भुंठा ल मार दे तैं हा। देख ना बाबू, सुते रहेंव त टूरा पंखा ल बिगाड़ दिसे। कतना, मोला ले देना बाबू, नवा कूलर, गर्मी म सुते बर, तहां ले देना गा, तहां ले देना गा। मैं नइ लेवंव टूरा तुंहर बर नवा कूलर, न तुंहर सुते बर, मैं नइ लेवंव। ए गा, प्लीज गा बाबू, इतना गर्मी में कूलर के बिना नहीं रह सकन गा, तहाँ ले देना गा। नइ लों, नइ लों के कई बार कहत हव बे, तोर समझ नहीं आथे का रे? अरे फुलसनिया, ए टुआ मन बर कुछ ले ल कहिबे त मैं नइ लों। एक ठे कूलरे बर तो कहिथे जी ले देवा ना। बिना कूलर के मोर बेटा मन नहीं रह सके जी। कैसे नहीं रह सके? हमार जमाना में हमन बिना कूलर पंखा के रहत रहन, तो हमन कैसे रहत रहे होबो बिना कूलर? कुछ नहीं है। वो संदूक में हवा तेन काखर है गा? ले देवन जी, पैसा तो हवा कहिथे टूरा हा। हवा तो कैसे? अरे हमर दादा एकदम चिट्ठा है, ओला आज हमू मन देख डरे। वे काका तुमन अपन दादा चिट्ठा है कहिथा का रे? कि तो चिट्ठा है कहिके। ले देवा जी एक ठे कूलर इखर बर। ले, ले, लेवत हव अपन पेटी के पैसा, लेवत हव अपन पेटी के पैसा ले के तुहर बर कूलर। कहाँ बे? आज तो पंखा कहाँ चलत रहिसे? साले भगवा मारे मोला। साले भगवा सोझे सोझे मारे। अम्मा ल आन दे न बता। अब नहा डरेंव। घर कतना भमकत हे। एती कोन पंखा ल बंद कर दिस रे? पूरा नहा डरेंव पसीना म। साले बुंठा कैसे पंखा ल बंद करे? कतना गरमाथे। साले पंखा अपने आप बंद होइसे। कहाँ बे? आज तो पंखा कहाँ चलत रहिसे? साले भगवा मारे मोला। चुप, चुप, चुप साले, रोबे त लाव झान दहा। साले भगवा सोझे सोझे मारे, अम्मा ल आन दे न बता। अरे टुआ निको, देख ना, मैं मस्त सुते रहेंव कि लात ताने बाजवट म, ए टुआ बुंठा आके पंखा ल बिगाड़ दिसे। मैं का बिगाड़ेंव? आज तो पंखा बंद रहिसे। चल अम्मा मोर बर कूलर लेबे ओ, बुंठा पंखा बिगाड़ दिसे, फेर गर्मी म भमक के मर जाहूं ओ। हाँ, कमा कमा के तो धरात हस रे टुआ, त तोर बर कूलर लाहूं। चल ना अम्मा कूलर लेबे ओ। चल ना वो। चुप रे टुआ, जा तोर दादा करा लेवाबे। मार दिस गा, सुते रहव त। कहाँ टुआ ल बुला तो। बुंठा, ए दे बाबू बुलात रे। कैसे रे टुआ? पंखा ल बिगाड़ दे तहाँ। मैं नइ बिगाड़ेंव, दोनों गाल ल झोर दिसे। हाय टुआ, बुंठा मार दे तहाँ। देख ना बाबू, सुते रहव त टुरा पंखा बिगाड़ दिसे। कतना मोला ले देना बाबू, नवा कूलर, गर्मी म सुते बर, तहाँ ले देना गा। तहाँ ले देना गा। मैं नइ लेवंव टुरा तुहर बर नवा कूलर, न तुहर सुते बर, मैं नइ लेवंव। ए गा ले देना गा, मैं नइ लेवंव रे। ले देन गा, ले देन गा, ले देन गा। नइ लों, नइ लों, नइ लों, मैं हच नइ लों मैं। प्लीज गा बाबू, इतना गर्मी में समझ नहीं आथे का रे? अजी सुनत हव जी, सुनत हव, भैरा नइ हंव मैं हा। हमर घर के पंखा बिगड़ गे जी। देखो छमिया, ए टुआ मन नइ रह सके जी। कैसे नइ रह सके? हमार जमाना में हमन बिना कूलर पंखा के रहत रहन, त हमन कैसे रहत रहे होबो बिना कूलर पंखा के? ले देवन जी, ते हमर बेटा मन पूरा गर्मी भर पूरा पसीना पसीना बस है। नइ लों, नइ लों, मोर करा पैसा कौड़ी वो कुछ नहीं है। वो संदूक में हवा तेन काखर है गा? ले देवन जी, पैसा तो हवा कहिथे टुरा हा। हवा तो कैसे? एकर कूलर ले बर पैसा सिरवा दो का? अरे हमर दादा एकदम चिट्ठा है, ओला आज हमू मन देख डरे। वे काका तुमन अपन दादा चिट्ठा है कहिथा का रे? कि तो चिट्ठा है कहिके। ले देवा जी एक ठे कूलर इखर बर। ले, ले, लेवत हव अपन पेटी के पैसा ले के तुहर बर कूलर। कहाँ बे? आज तो पंखा कहाँ चलत रहिसे? साले भगवा मारे मोला। साले भगवा सोझे सोझे मारे। अम्मा ल आन दे न बता। अब नहा डरेंव। घर कतना भमकत हे। एती कोन पंखा ल बंद कर दिस रे? पूरा नहा डरेंव पसीना म। साले बुंठा कैसे पंखा, साले पंखा अपने आप बंद होइसे। कहाँ बे? आज तो पंखा कहाँ चलत रहिसे? साले भगवा मारे मोला। चुप, चुप, चुप साले, रोबे त लाव झान दहा। साले भगवा सोझे सोझे मारे, अम्मा ल आन दे न बता। तैं काजी बर रोवत हस रे टुरा? देख ना अम्मा, मार दिस भगला जाए ले। बिगावत हे। काहे मार रे टुरा निको? देख ना अम्मा, मस्त सुते रहेंव कि लात मोर बर कूलर लेबे ओ, भुंठा पंखा बिगाड़ दिस हे, फेर गर्मी म भमक के मर जाहूं ओ। हाँ, कमा कमा के तो धरात हस रे टुरा, त तोर बर कूलर लाहूं। चल ना अम्मा, कूलर लेबे ओ। चल ना वो। चुप रे टुरा, जा तोर ददा करा लेवाबे। ददा गा, ददा गा, चल मोर बर कूलर लेबे। पंखा तो हवे, जा ओही म सुतबे। त पंखा ल भुंठा बिगाड़ दिस गा, सुते रहेंव त। काय टुरा ल बुला तो। भुंठा, ए दे बाबू बुलात रे। कइसे रे टुरा, पंखा ल बिगाड़ दे तैं हा? मैं नइ बिगाड़ेंव बाबू, मैं खोली म गेंव ना, त पंखा नइ चलत रिहिस हे। भकला उठ के त मोला आमा कस दूनों गाल ल झोर दिस हे। हाय टुरा, भुंठा ल मार दे तैं हा। देख ना बाबू, सुते रहेंव त टुरा पंखा ल बिगाड़ दिस हे, कतना भमकत रिहिस हे, पसीना पूरा चिचवात रिहिस हे। एक ठे नवा कूलर ले दे त गा। नइ लेवंव मैं कूलर, पइसा वइसा नइ हे ती। मोर बर ले दे ना बाबू, नवा कूलर, गर्मी म सुते बर, तहाँ ले दे ना गा। बड़ा गर्मी के दिन हे बाबू, कूलर के बिना नइ रह सकन, नइ सुत सकन, तहाँ ले दे ना गा। तहाँ ले दे ना गा। मैं नइ लेवंव टुरा तुँहर बर नवा कूलर, न तुँहर सुते बर, मैं नइ लेवंव। ए गा ले दे ना गा। मैं नइ लेवंव रे। ले दे न गा, ले दे न गा, ले दे न गा। नइ लेवंव, नइ लेवंव, नइ लेवंव, मैं हच नइ लेवंव मैं हा। प्लीज गा बाबू, एतना गर्मी म कूलर के बिना नइ रह सकन गा, तहाँ ले दे ना गा। नइ लेवंव, नइ लेवंव के कई बार कहत हंव बे, तोर समझ नइ आथे का रे? अजी सुनत हव जी, सुनत हव, भैरा नइ हंव मैं हा। हमर घर के पंखा बिगड़ गे हे जी। देखो छमिया, ए टुरा मन बर कुछु ले ल कहिबे त मैं नइ लेवंव। एक ठे कूलरे भर तो कहिथे जी, ले देवा ना। बिना कूलर के मोर बेटा मन नइ रह सके जी। कइसे नइ रह सके? हमर जमाना म हमन बिना कूलर पंखा के रहत रहेन, त हमन कइसे रहत रहे होबो बिना कूलर पंखा के? ले देवन जी, ते हमर बेटा मन पूरा गर्मी भर पूरा पसीना पसीना बस्साहय। नइ लेवंव, नइ लेवंव, मोर करा पइसा कौड़ी वो कुछु नइ हे। वो संदूक म हवय तेन काखर हे गा? ले देवन जी, पइसा तो हवय कहिथे टुरा हा। हवय त कइसे? एकर कूलर ले बर पइसा सिरवा देंव का? अरे भुंठा, सही कहिथे हमर संगी मन हा। का कहिथे रे? अरे हमर ददा एकदम चिट्ठा हे, ओला आज हमू मन देख डरे। वे का कहे तुमन, अपन ददा ल चिट्ठा हे कहिथा का रे? त नइ करबो, एक ठे कूलर ले बर एतना चोचला करत हस त नहीं। गांव के मन तो जानथे तोला चिट्ठा हे कहिके, फेर तोर बेटा मन कहिथे तोला चिट्ठा हे कहिके। ले देवा जी एक ठे कूलर एकर बर। ले, ले, लेवत हंव अपन पेटी के पइसा ल हेर के तुँहर बर कूलर। मैं का कुछु कर